पुलिस प्रशासन परेशान बाड़सन नमवे काफी बा। पुलिस प्रशासन परेशान बाड़सन पूरा जिला वाही लइले कोई रान बाड़सन। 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 कोटी कचहरी भी कुछो ना उखाड़ी सुनाए जान परी सबका पभारी गोइरी से जुड़ई है मौत। कोटी कचहरी भी कुछो ना उखाड़ी सुनाए जान परी सबका पभारी। एनी टाइम संगे हमारा यार बाड़सन पूरा जिला वाही लइले कोई रान बाड़सन। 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 राखल बा फाइल चल थाना में चर्चा पूरा शहर में जानू साटल बा परचा। अरे ब्रांड हरे राखल बा फाइल चल थाना में चर्चा पूरा शहर में जानू साटल बा परचा। कटा बम सारा इ तो हथियार बाड़सन पूरा जिला वाही लइले कोई रान बाड़सन। पूरा